ज्याझ्वः नेवाः म्ये झ्वः। सकल न्यंमि पासापिन्त ज्वजलपा व अभिवादन दु। छिकपिं सकसित दुनुगलंनिसें लसकुस दु। सञ्चारबारपतिं फेसबुक व युट्युबय् पोस्ट जुइगु थ्व 53 क्वःगु नेवाः म्ये झ्वः ज्वनाः थ्व शान्तराज शाक्य छिकपिनि न्ह्यःने थ्यंकः वये धुन। देशं दुने व देशं पिने च्वनाः ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं छिकपिं सकसित भिन्तुना नापं माया मतिना देछायाच्वना। थौं नेपाल सम्बत 1142 बछलाथ्व त्रयोदशी खः। अथे धइगु 2079 साल वैशाखया 31 गते सञ्चरबार। थौंया नेवाः म्ये झ्वलय् सदां थें ज्याझ्वः न्ह्याये धुंकाः न्यंमिपिनि प्रतिक्रिया नापं थीथी म्ये व ज्याझ्वःया दथुइ छकू टिप्स नं न्यंकेगु जुइ। थौं थ्व ज्याझ्वःया न्यंमि धनरत्न शाक्य फेसबुकपाखें प्रेमध्वज प्रधान नाप स्वापू दुगु छकू चिचाहाकःगु स्ट्याटस ज्वना वया। कन्हय् दिनस अथे धइगु नेपाल सम्बत 1022 साल बछलाथ्व चतुर्दशी खुन्हु चिकंबै यलय् जगतमान वैद्यया जन्म जुल। थौंकन्हय् वय्कःयात धर्मादित्य धर्माचार्य नामं सम्बोधन याना वयाच्वंगु दु। वय्कःया सफुतिइ नं थ्व हे नां च्वयातःगु दु। वय्कःया परम्परागत लजगाः वैद्य खः। वय्कःपिनि पुर्खापिं उबलय् मल्लकालीनय् जक मखु, पृथ्वीनारायण शाहकालीनय् नं राजवैद्य खः। विद्वान जूगु कारणं वय्कःया ज्या लाय्कुलिइ जुल। राणा सरकारया छात्रवृत्तिं कलकत्ताय् वनाः ब्वं वनाच्वंबलय् अन च्वंम्ह भाइस चान्सलर आशुतोष मुखर्जी नाप स्वापू दत। आशुतोष मुखर्जी बंगाली, बंगालीत थःगु मातृभाषाया अनुरागी धकाः संसारय् नांजाः। वइगु संगतं यानाः धर्मादित्य धर्माचार्यके नं थःगु मातृभाषाया अनुराग वृद्धि जुल। जनतातय्त सचेत व शिक्षित यायेत पत्रपत्रिका आवश्यक जू। थ्व हे खँ वय्कलं महसुस यानाः वाः चाय्काः वय्कलं दक्वसिबय् न्हापां नेपाल भाषां बुद्ध धर्म नांगु पत्रिका पिकयादिल। उबलय् तक नेवाः भाषां पत्रिका पिहां मवःनिगुलिं वय्कःयात नेपाल भाषी जक न्हापांम्ह पत्रकार मखु, नेपाःया आदिवासी जनजातितय् नं दक्वसिबय् न्हापांम्ह पत्रकार खः धकाः हनातःगु दु। वय्कःयागु योगदानयात कदर यानाः मांभाय् पुचः यलया ग्वसालय् फुचय् वय्कःया छगू झ्वाता तयातःगु दु। थथे थौंनितिनि वय्कःया कुल चिकंबैलय् दुने वय्कःया झ्वाता स्थापना याःगु दु। कन्हय् वय्कः 102 दँ पूवनीगु जन्मदिनया लसताय् वय्कःयात श्रद्धाञ्जलि देछायाच्वना। थ्व हे वइगु जेठ 2 गते बुद्ध जयन्ती खः, अथे धइगु स्वांया पुन्हि खः। कोरोनाया कारणं यानाः 2 दँ तक स्वांया पुन्हि तःजिक हने मखन। थुगुसी कोरोनाया प्रभाव कम जूगुलिं जिल्ला जिल्लाय् जुइगु स्वांया पुन्हि तःजिक न्ह्याइगु जुयाच्वंगु दु। बुद्ध जयन्ती अर्थात् स्वांया पुन्हि लसताय् सकल न्यंमिपिन्त भिन्तुना बियाच्वना। न्यंमि पासापिं, स्वांया पुन्हि खुन्हु थ्व नेवाः म्ये झ्वःया तःपं ज्याझ्वः न्ह्याकेगु जुइ, उखुन्हु लुमंक न्यनादिसँ। बुद्ध लुमंकाः म्ये ज्वना वया। थ्व म्ये स्वांया पुन्हि लसताय् थ्व हे वालय् तिनि पिहां वःगु न्हूगु म्ये खः। म्येया ब्वल दु, सकल मानवपिन्त भिंगु लँपु थनक्यनेत तथागतया जन्म जूगु दिं स्वांया पुन्हि। म्येया च्वमि किशोर तुषः, संगीत अमरराज राजोपाध्याय, गायन गीता शाक्य, मन्जिल व अमोघवीर वज्राचार्य। न्यनादिसँ छपु न्हूगु म्ये। सकल मानवपिन्त भिंगु लँपु थनक्यनेत, सकल मानवपिन्त। न्यनादिल किशोर तुसःया म्येग्वःया छपु बौद्ध म्ये। आः नियमित ज्याझ्वलय् दुहां वने। नांजाःम्ह गायक प्रेमध्वज प्रधानया तःपं ज्याझ्वः न्यनाः वय्कःयात श्रद्धाञ्जलि बियादीपिं रामेश्वर श्रेष्ठ, सुमन महर्जन, रमेश कपाली, रवि जोशी व मैया महर्जन। छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। लिपा नं थथे हे सहभागिता दयाच्वनी धइगु मनंतुना। सबिन महर्जनजुं भचा लिपा लाःसां मांया ख्वाः स्वयेगु दिंया लसताय् भिन्तुना बियादिल। सबिन भाजुयात नं भिन्तुनाया लागि सुभाय् बियाच्वना, वय्कःयात नं भिन्तुना दु। थथे प्रेमध्वज प्रधानया तःपं ज्याझ्वः न्यनाः कमेन्ट च्वयादीपिं मेपिं थथे दु। चंगा आकाशमा, थ्व जुल वय्कःयागु नां। वय्कलं थथे च्वयादिल, गजब, तर बाला बाला चिंगु म्ये धाःगु म्ये दु मथ्यात थें च्वं। चंगा आकाशमा भाजु, मोहनी सिधये धुंकल, अय्सां चंगा आकाशय् थानाच्वन थें च्वं। थ्व जुल ख्याः जक यानागु जुल। छिसं धयादीगु बाला बाला चिंगु म्ये दुथ्याकूगु दु, भचा क्वय् लाःगुलिं छि होश मन्त जुइ। ब्रह्मदेव श्रेष्ठजुं च्वयादिल, मदन कृष्ण श्रेष्ठया बुदिंया लसताय् अले प्रेमध्वज प्रधानया दकिलाया लुमन्ति न्ह्याकादीगु तःपं ज्याझ्वःया लागि छःपिन्त आपालं सुभाय् देछाया। प्रेमध्वज प्रधानया बारे मस्यूगु खँ न्यने खनाः मन लय्ताल। थुजःगु ज्याझ्वः निरन्तरता दयेमा धकाः इनाप यासें छःपिन्त सुभाय् देछानाच्वना। वय्कलं हानं थथे च्वयादिल, सदां थें म्ये हाय्के न्ह्यः पृष्ठभूमिइ मांया मतिना व झीगु जीवनय् मांया महत्त्वया बारे वर्णन यानादीगु खँ ज्ञानवर्धक जू। ज्याझ्वःया बारे भाजु रमेश कपालीं यानादीगु कमेन्ट नाप सहमति यासें वय्कःयात सुभाय् देछाया। अथे ला प्रस्तुत यानादीगु दक्वं म्येत बाहें ला उकी मध्ये ज्याझ्वलय् तःकःमछि हाय्के धुंकूगु म्ये, झ्यालं नं फय् वयाः मत जक सित यःमा धाःगु म्ये व सञ्जीव प्रधानया सलय् थ्वःगु म्ये, जात्राया हुलय् छन्त खना धाःगु म्ये तसकं हे बांलाः ताल। मेगु शनिबाः हानं नापलाये। मेगु कमेन्ट दु राजन शाक्य, वय्कलं च्वयादिल, यक्व यक्व सुभाय् शान्तराज दाइयात। स्वर्गीय प्रेमध्वज प्रधानया थीथी म्ये लुधंक न्यने दत, मचाबलय् निसें ल्याय्म्बलय् तकं वय्कःया म्ये न्यना वयाच्वनागु खः। जितः तसकं यःम्ह गायक प्रेमध्वजया म्ये न्यनेन्यं भचा भावुक नं जुइ लात। वय्कःयात हार्दिक श्रद्धाञ्जलि देछायाच्वना। वय्कः थें ज्याःम्ह गायक आः गन दइ? थथे मेगु चिचाहाकःगु कमेन्ट दु उत्तम बोल श्रेष्ठजुया। वय्कलं थथे च्वयादिल, यक्व हे धन्यवाद छितः। प्रेमध्वज प्रधानजुया सः न्यनेबलय् अति हे आनन्द वः। वय्कःयात श्रद्धाञ्जलि देछायाच्वना। चिरन मानन्धर, वय्कलं च्वयादिल, नुगः नुगलय् दुबिनाच्वंम्ह प्रेमध्वज लुमंकाबिल, सुभाय् दु। प्रेमध्वज प्रधानया जादुमयी सलं न्यंकनं थ्वइच्वंगु वय्कःया म्ये न्यनेबलय् अज्जं म्वानाच्वंगु आभास जुयाच्वंगु दु। यक्वस्यां सायद सी मखु जुइ, वय्कःया मचाबलय् नां गणेश ध्वज जोशी धकाः। थ्व खँ पासा विष्णुं जितः कनातःगु खः। वय्कःयात तःकःमछिं खना। अथे धइगु वय्कः जिमिथाय् कलघरय् नियमित रूपं वाक्यः झाइम्ह गाः खः। जिमि बाज्या त्वाःया दापा गुरु, थ्व ल्याखं वय्कःया बाज्या नाप छुं स्वापू दु। जिं स्यू, प्रेमध्वजयात बाज्यां कर्मस च्वसे हल धाःगु छपु म्ये स्यनाब्यूगु दु। मेगु कमेन्ट दु, रामशरण साय्मि साय्मि। वय्कलं थःगु नां थुकथं च्वयादिल। वय्कलं चाहिँ नि कमेन्ट थुकथं यानादिल, सेतुरामजुं हालादीगु थ्व राजमति म्येया रचनाकार सु जुइ, सीके दःसा ज्यू नि शान्तराजजु। व हे खँग्वः प्रेमध्वज प्रधानजुं हालादीगु राजमतिया खँग्वः लिसे ज्वःलाः मवः ला? साय्मि भाजु, थ्व म्येया रचनाकार सु धइगु गनं च्वयातःगु मखना। अझ काशीनाथ तमोटजुं मधुपर्कया छगू ल्याखय् प्रधानमन्त्री जंगबहादुर बेलायतय् वंबलय् राजमति म्येया धुन थानाः वयात लसकुस याःगु धकाः च्वयातःगु दु। थ्व स्वयेबलय् जंगबहादुरया पालय् हे थ्व म्ये बांलाक हे चले जुइ धुंकल धइगु सी दु। सेतुराम प्रधान व प्रेमध्वज प्रधानं हालातःगु म्ये स्वयेबलय् म्येग्वः पाना वनाच्वंगु खने दु। नांजाःम्ह प्रेमध्वज प्रधानया तःपं ज्याझ्वः न्यनाः थःगु मनया खँ च्वयादीपिं छिकपिं सकसित दुनुगलंनिसें भिन्तुना देछाया। लिपा नं थथे हे सहभागिता दयाच्वनी धइगु मनंतुना। हानं छकः छिकपिन्त भिन्तुना नाप सुभाय् दु। थ्व धुंकाः 52क्वःगु नेवाः म्ये ज्वः न्यनाः थःगु मनया खँ च्वयादीपिं भाजु मय्जुपिनिगु कमेन्ट स्वये। दक्वसिबय् न्हापां प्रमोद अमात्यजुं अमेरिकां न्यनाच्वना धकाः च्वयादिल। थथे मोहन गोपाल न्याछ्यंजुं नं थ्व ज्याझ्वः अमेरिकाय् च्वनाः न्यनाच्वना धकाः च्वयादिल। दक्वसिबय् न्हापां अमेरिकां न्यनाच्वनादीम्ह प्रमोद अमात्यजु व अले थ्व ज्याझ्वः अमेरिकाय् च्वनाः न्यनाच्वना धकाः च्वयादीम्ह मोहन गोपाल न्याछ्यंजुयात यक्व सुभाय् दु। प्रमोदजु छगू इलय् जि ब्वनागु स्कुलय् ब्वनादीम्ह विद्यार्थी खः। थथे हे व हे स्कुलय् जिमित म्याथ स्यनादीम्ह गुरु मोहन गोपाल न्याछ्यंजुं नं थ्व ज्याझ्वः अमेरिकाय् च्वनाः न्यनाच्वना धकाः कमेन्ट च्वयादीगुलिं जि तसकं लय्ताल। वय्कःपिन्त यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना, लिपा नं न्यनादी धइगु मनंतुनाच्वना। थ्व ज्याझ्वः अमेरिकाय् च्वनाः न्यनादीपिं तःम्हमछि दु। थथे Canada, Australia, Japan, Korea, Malaysia आदि थासं न्यनाच्वंपिं नं दु। वय्कःपिन्सं इलय् ब्यलय् कमेन्ट यानादी। थुलि जक मखु, थ्व ज्याझ्वः न्यनादीपिं डाक्टर, पीएचडी डाक्टर, इन्जिनियरनिसें नासाया नेवाः वैज्ञानिक तक नं दुगु जानकारी दु। थ्व धइगु विदेशय् च्वनाः थःगु जीवनया रथ न्ह्याकाच्वनादीपिं नेवाःतय्सं नं थःपिनिगु मांभाय् लुमंकाच्वंगु दु धइगु स्पष्ट जू। थ्व धइगु झीगु गर्वया नं खँ खः। स्वयम्भू तुलाधर वय्कलं च्वयादिल, थ्व ज्याझ्वः अतिकं च्वछाये बहःजू। विदेशय् च्वनाः छिगु ज्याझ्वः न्यनेबलय् नेपाः देशय् च्वनाः न्यनाच्वनागु थें च्वं। तुलाधर भाजु, ज्याझ्वःयात च्वछायादीगुलिं सुभाय् दु। थ्व ज्याझ्वलं विदेशय् च्वनाच्वंपिं नेवाःतय्त थःगु मातृभाषां मनोरञ्जन बियाच्वने दुगुलिं जि लय्ताः। छिकपिनिगु थज्याःगु कमेन्टं ऊर्जा प्राप्त जुयाच्वं। सुभाय्। दुवाल विजय वय्कलं च्वयादिल, ज्याझ्वः तसकं बांलाः। जितः दान्छे आलु दान्छे पालु धाःगु म्ये व सिएटी क्याट क्याट मनी भौचा धाःगु म्ये न्यनेगु इच्छा जुल। हाय्कादीत इनाप। दुवाल भाजु, ज्याझ्वः बांलाः ताय्कादीगुलिं सुभाय् दु। नापं छिसं धयादीगु निपु म्ये मध्ये न्हापां धयादीगु दान्छे आलु दान्छे पालु धाःगु म्ये छिगु इनापय् हाय्के त्यना। थ्व म्ये धयातःगु दान्छे निदां धइगु ल्यासे ल्याय्म्हतय्सं स्यूगु खइ मखुत। जिगु पालय् नं थ्व दान्छे निदां स्वदां धायेगु चलन मदये धुंकल। न्यनादिसँ छितः यःगु म्ये, म्येया गायक मदन कृष्ण श्रेष्ठ खः। थ्व म्ये न्हापा रेडियो नेपालया जीवन दबुलिइ हाय्का हइगु म्ये खः। दान्छे आलु, दान्छे पालु, निदांया मल भता, लः त्वनीगु लोता, कुलदेवी तता, छिमि केहेँ ब्यू ससः तता। थ्व म्ये हालातःम्ह मदन कृष्ण श्रेष्ठ धकाः झी सकसिनं स्यूगु हे जुल। तर थ्व म्ये च्वमि सु धइगु सी मदु। खला छगू सफुतिइ च्वःम्ह ज्ञानबहादुर धकाः च्वयातल, तर थ्व म्ये बारे म्ये च्वमि भूषण प्रसाद श्रेष्ठया धापू कथं वय्कःपिं यक्व न्ह्यः थःपिनिगु स्कुलया विद्यार्थीतय्त ज्याउलिखेलय् चिडियाघरय् क्यनेत यंकूगु जुयाच्वन। उबलय् छम्ह म्हमस्यूम्ह ग्वाय् फिं फिं दुम्ह ग्वाथिमाथिम्ह बुरां मस्तय्त थ्व म्ये हालाः न्ह्याइपुक न्यंकल। उबलय् थ्व म्ये अन दुम्ह स्कुलया मास्टर भूषण प्रसाद श्रेष्ठं ल्यया कयादिल। ल्यया कयादीगु म्ये अन दुम्ह मेम्ह मास्टर ज्ञानबहादुर श्रेष्ठयात बियादिल। थ्व हे म्ये लिपा रेडियो नेपालय् मदन कृष्ण श्रेष्ठया सलय् रेकर्ड जूगु जुइफु। न्यनादिसँ थ्व हे म्ये। दान्छिया आलु, दान्छिया पालु, दान्छिया आलु, दान्छिया पालु, निदांया मल भता। लः त्वनीगु लोता, कुलदेवी तता, छिमि केहेँ ब्यू ससः तता। लः त्वनीगु लोता, कुलदेवी तता, छिमि केहेँ ब्यू ससः तता। च्वतया थलिं जि वयेगु गलिं, च्वंच्वं धालु खाय् जि वयेगु पाखाय्। पोखराया थापा, लुखाया खापा, वय्के च्वंगु लापा, जिगु नुगलय् छापा। लैताय्गु चक्कु, ससःमा पक्कु, ससः बहाकु, छिमिथाय् वये थाकु। मिचिकं क्वल, जिगु नुगः ख्वल, छिमि केहेँ ब्यू ससः तता। लहिगु पटु, नकेगु सतु, छिमि किजा छतु, सलगय्गु ततु, स्यंगुया माकः, छिमि तता छ्याकः, छिमि केहेँ याकः, मिले जू थ्याकः। तोखाया चाकु, मचा बुइ थाकु, मचा बुलं हाकु, यःमरि माकु। मिचिकं क्वल, जिगु नुगः ख्वल, छिमि केहेँ ब्यू ससः तता। दान्छिया आलु, दान्छिया पालु, दान्छिया आलु, दान्छिया पालु, निदांया मल भता। लः त्वनीगु लोता, कुलदेवी तता, छिमि केहेँ ब्यू ससः तता। लः त्वनीगु लोता, कुलदेवी तता, छिमि केहेँ ब्यू ससः तता। न्यनादिल मदन कृष्ण श्रेष्ठया ख्यालि म्ये। थ्व धुंकाः धनरत्न शाक्यया कमेन्ट स्वये। वय्कलं प्रेम ध्वजयात श्रद्धा सुमन, शान्तराजजुयात थ्व म्ये झ्वःया लागि सुभाय् धयादिसें वय्कलं प्रेम ध्वज प्रधानया बारे थःगु फेसबुकय् छकू स्ट्याटस च्वयादीगु दु। उगु स्ट्याटस थौंया टिप्स कथं ब्वनेत्यना, न्यनादिसँ। वय्कलं जिगु लुमन्ति धकाः थथे च्वयादिल। सन् 1991 सालपाखे पासापिन्सं नेपालभाषी म्ये प्रतियोगिताय् भाग कायेत घ्वाना यंकल। गबलें म्ये हाले सय्कागु नं मदु, गबलें गनं भाग नं कयागु मदुनि। खालि उत्कृष्ट अभिलाषा व पासापिनिगु हौसलां चिकित्साशास्त्र अध्ययन संस्थान महाराजगंजयापिं विद्यार्थीपिं स्वयं थः, शर्मिला बरदेवा, लता बज्राचार्य, श्रीकृष्ण श्रेष्ठ, डाक्टर आभूषण सिद्धि तुलाधरपिं नाप सेलेक्सन राउन्डया गायनया लागि त्रिचन कलेजय् वना। प्रतियोगिताय् संगीत, म्ये च्वमि नाप नापं स्वरया जज मेलोडी किङ प्रेमध्वज प्रधान खः। उगु प्रतियोगिताय् जिं गथे म्ये हाल धइगु जिं छुं मस्यू, जिगु होश हे छखे छखे लात। म्ये हालाः पिहां वये धुंकाः पलख जाय्काः न्हापांनिसें प्रेमध्वज सरयात म्हस्यूपिं लता व शर्मिला जिं गम्भीर जुयाः डोरे यानाः धाःगु खँ थौं नं लुमनाच्वंगु दनि। गुगु खँ खः, प्रेमध्वज सरयात जिं च्वयाः हालागु थें ज्याःगु छपु म्ये दःसा ज्यू धकाः धयादीगु जुयाच्वन। थ्व खँ जिं लिपा थ्यंक नं पत्याः मजुया। दुर्गालालनिसें नांजाःपिं म्ये च्वमित दुगु उगु प्रतियोगिताय् थ्व बफरां च्वयाः हाःगु म्ये न्हापा लाःगु जुयाच्वन। थःगु म्ये न्हापा लाःबलय् जजतय्सं उगु म्येयात दुने थ्यंक जाँच यानाः हे न्हापा लाःगु घोषणा याःगु जुयाच्वन धइगु मतिइ वल। म्हनाच्वंगु थें ज्याःगु उगु खँ थौं प्रेमध्वज सर मदुगु इलय् झसझस लुमनाच्वन। कालजयी गायक प्रेमध्वज प्रधानयात हार्दिक श्रद्धाञ्जली देछायाच्वना। जि मनोचिकित्सक, मन सम्बन्धी उगु म्ये नं लुमनाच्वन थौं। न्यंमि पासापिं, वय्कलं च्वयादीगु म्येया बोल थुकथं दु। न्हाय्कं खः मन थुकी किपा दयाच्वनी, नुगलय् छकः स्व छंगु किपा थुकी खनी, थुकी किपा दयाच्वनी। गुबलें तुयुजलय्, गुबलें खिउँलय् वस्तुया किपा दय्की थः दुने, जिगु नुगः दुने स्वसा छं थःत हे खनी, थुकी छ म्वानाच्वनी। थुकी स्वयाः मनू थःत म्हसीकीगु, नुगलय् खालय् मखु थःत स्वयेमाःगु, फुक्क कुचाय् तज्यानाः नं थःगु किपा खनी, थुकी छंगु किपा खनी। न्हाय्कं खः मन थुकी किपा दयाच्वनी, नुगलय् छकः स्व छंगु किपा थुकी खनी, थुकी किपा दयाच्वनी, थुकी छ म्वानाच्वनी, थुकी छंगु किपा खनी। थ्व म्ये साक्षी नांगु म्येचाकलय् पिहां वःगु दु धकाः वय्कलं च्वयादीगु दु। थ्व म्ये जिके मदुगुलिं हाय्के मखन, थुकिया लागि चाहिँ क्षमा फ्वनाच्वना। सुइके नं थ्व म्ये दःसा जितः छ्वया हयादिल धकाः धाःसा झीसं लिपा हाय्के खनी। न्यनादिल धनरत्न शाक्यया प्रेमध्वज प्रधानया बारे छकू लुमना। छिकपिन्के नं थज्याःगु लुमन्ति दःसा च्वयाः छ्वया हयादिसँ, उचित जूसा ब्वनीगु जुइ। छिकपिन्सं न्यनाच्वनादिल थ्व शान्तराज शाक्यया प्रस्तुति 23 क्वःगु नेवाः म्ये ज्वः। ल्यं दनिगु कमेन्ट स्वये, यदुस शिलाकार। वय्कलं च्वयादिल, ज्वजलपा तारेमाम शरण दाइ। बुद्ध जयन्ती स्वांया पुन्हि लसताय् सकलसित भिन्तुना नाप छिगु भिं उसाँय् कामना यानाच्वना। स्वांया पुन्हि लसताय् बुद्ध भजन छपु न्यंका बिज्यायेत इनाप यानाच्वना। भवतु सब्ब मंगलम्। शिलाकार भाजु, 2566 क्वःगु स्वांया पुन्हि लसताय् छितः नं भिन्तुना दु। नापं जिगु भिं उसाँय् कामना यानादीगुलिं छितः यक्व सुभाय् दु। स्वांया पुन्हि लसताय् मेपिं पासापिन्सं नं बौद्ध म्ये इनाप यानादीगुलिं छिकपिनिगु इनाप म्ये ज्वना वइगु दु। पलख लिपा न्यनादिसँ। थथे किरण खड्गीजुं थथे च्वयादिल, ज्वजलपा हनेबहःम्ह दाजु। युट्युबपाखें इलय् ब्यलय् छिगु बाखं न्यनाच्वना, तर थन्थाय् लाक छिगु न्हूगु बाखं पोस्ट मजू थें च्वं। स्वांया पुन्हि लसताय् छि लगायत सकल न्यंमिपिन्त, पासापिन्त भिन्तुना देछासें बुद्ध भजन छपु इनाप यानाच्वना धकाः वय्कलं च्वयादिल। खड्गी भाजु, छिगु अभिव्यक्तिया लागि यक्व सुभाय् दु। थ्व नेवाः म्ये ज्वः ज्याझ्वः दय्केत इलं मलाःगुलिं बाखं ब्वनेगु बिचाः दःसां थन्थाय् ब्वने मखनाच्वन। इलं लात धाःसा हानं बाखं पोस्ट याये, छिगु च्यूताःया लागि सुभाय् दु। नापं स्वांया पुन्हि लसताय् छितः नं भिन्तुना बिसें छिगु नामय् नापं धनरत्न शाक्य व यदुस शिलाकारया नामय् थ्व बौद्ध म्ये देछायाच्वना, न्यनादिसँ। सुथय् सुथय् गबलें जि पिहां वये, सुथय् सुथय् गबलें जि पिहां वये, द्यः नापलाः थें याउँसे च्वं, द्यः नापलाः थें याउँसे च्वं। फय् सिरि सिरि व हाः फिरि फिरि सा। फय् सिरि सिरि व हाः फिरि फिरि सा। चिरि चिरि तये दु चखुं जिगु सः। चिरि चिरि तये दु चखुं जिगु सः। मिरि मिरि। न्यनादिल गायिका आनी छोइङ डोल्माया सलय् न्हू बज्राचार्य लय् दुर्गालाल श्रेष्ठया रचना। गीता खड्गी, वय्कलं च्वयादिल, ज्वजलपा शान्तराज दाजु, जितः थ्व लोकं ह्वाःगु ज्याझ्वःपाखें तसकं नांजाःम्ह जिमि अजा धायेमाःम्ह स्वर्गीय मास्टर रत्नदास प्रकाशया संगीत यात्राया बारे छुं छुं खँत सीकेगु मन जुल। छिसं कना बिज्याइ धइगु आशा यानाच्वना। खड्गी मय्जु, छिगु कमेन्टया लागि सुभाय् दु। अजा धायेमाःम्ह मास्टर रत्नदास प्रकाशया संगीत यात्राया बारे सीके मास्ति वःगु न्यनाः लय्ताल। वय्कःया बारे छुं छुं जानकारी छन्हु प्रसारण यायेगु बिचाः जुल। वय्कःया जन्मनि माघं ला मदुगु कार्तिकं जुयाच्वन। थ्व दिं स्वयाः प्रसारण याये धाःसा भचा तापाःनि। अथे जुयाः गुलि फत उलि याकनं छन्हु वय्कःया बारे प्रसारण यायेमाली। सुभाय्। राजा शाक्य, वय्कलं च्वयादिल, 51 भागया म्येज्वः न्यनाच्वना न्यूयोर्कं। बुद्ध पुन्हिया लसताय् सकल मानव जातिपिन्त भिन्तुना। थ्व हे इलय् निमन्त्रणा बुद्ध ब्यालया म्ये नं दुथ्याकादी धइगु मनंतुना। सुभाय्। राजा भाजु, न्यूयोर्कय् च्वनाः थ्व ज्याझ्वः न्यनाच्वनादीगु न्यनाः लय्ताल। बुद्ध पुन्हिया लसताय् छितः नं भिन्तुना नापं सुभाय् दु। छिगु इनाप कथं निमन्त्रणापिं गीतिप्याखंया छपु म्ये छिगु नामय् हाय्के त्यना, न्यनादिसँ। जिगु प्रेम धात्थें यदि प्रेम खःसा, वय्कःया भतिसां जिगु प्रेम दःसा। थ्व अतिकं बय्बय् जूगु गीतिप्याखंया छकू खः। प्याखनय् बुद्धया इलय् तसकं बांलासे ल्वःवनीपुसे च्वंम्ह आनन्द नाम भन्ते छम्ह दु। वइगु बांलासे च्वंगु रूप खनाः नर्तकी वासवदत्ता मोहित जुइ। वं आनन्दयात थःथाय् भोजन ग्रहण यायेत निमन्त्रणा बी। भिक्षु आनन्दं ई त्यल कि जि छन्थाय् वये धकाः लिसः बियाछ्वइ। छन्हु धानाः निन्हु धानाः मवःम्ह आनन्दया लँ स्वयाः वासवदत्तां थ्व म्ये हाल। म्ये च्वमि दुर्गालाल श्रेष्ठ, संगीत हुतराज शर्मा, थ्व हालातःम्ह सपनाश्री खः। रमेश कपाली, वय्कलं च्वयादिल, भाजु किरण खड्गीजुया अनुरोधय् हाय्कादीगु जितः नं यःगु संगीता शाक्य व शान्ति थाकुया सलय् न्यंका बिज्याःगु विश्वया शान्ति यायेत झाःम्ह श्री बुद्ध भगवानं भजन लिसा काकां तःकःमछि न्यनागुलिं कुछि भ्वय् नइतिया ग्यन। सुभाय् शान्तराज दाइ। नापं पासा राजु शिखराकारया सलय् हाय्कादीगु मिखा छंगु बांलाः धकाः यःम्ह न्यने दयाः यक्व यक्व हे लसं नं हंकाच्वना। कपाली भाजु, कमेन्टया लागि यक्व सुभाय् दु। मेगु कमेन्ट दु राकेश महर्जन। वय्कलं च्वयादिल, सुथय् त्यलं हं वइ धकाः पियाच्वना मवः, लिपा सनिलय् ज्याझ्वः न्यने खन, तसकं लसतां जाल। उखुन्हु तिनि न्ह्याःगु थें च्वं ज्याझ्वः गुलि याकनं न्यय्निकःगु थ्यन। लसं हना व भिन्तुना देछानाच्वना, बुंगद्यः याः न्ह्यानाच्वंगु जुयाः धन्य ताय् लोकेश्वर धाःगु छपु म्ये नं न्यनेत इनाप यानाच्वना। राकेश भाजु, उखुन्हु छन्हु न्ह्यः प्रेमध्वज प्रधानया तपं ज्याझ्वः प्रसारण जूगुलिं कन्हय् खुन्हुया ज्याझ्वः लिबाक प्रसारण जूवंगुलिं क्षमा फ्वनाच्वना। छिगु भिन्तुनाया लागि सुभाय् देछायाच्वना। नापं छिगु इनाप म्ये छपु नं ज्वना वया, न्यनादिसँ, थ्व म्ये छिगु नामय् देछाः। धन्य ताय् लोकेश्वर, गायन रितेश बज्राचार्य व दीपा महर्जन, संगीत संयोजन इन्द्रानन्द बज्राचार्य। धन्य धाये लोकेश्वर प्राणी रक्षा यात रे। धन्य धाये लोकेश्वर प्राणी रक्षा यात रे। अनाथया नाथ जूसे करुणा नं स्वसे रे। च्याका ल्हातं घेरे याना प्राणी रक्षा यात रे। कनक चैत्य देव दैत्य ध्यान दृष्टि स्वसे रे। अमिताभ सिरे तसे लोक उद्धार यात रे। धन्य धाये लोकेश्वर प्राणी रक्षा यात रे। जगुपाखें मुलागु ल्हातं अभय वर बिल रे। प्राणीपिन्त भय दुःख नाश जुया वन रे। जगुपाखें निकागु ल्हातं वरदान बिल रे। प्राणीपिन्सं इच्छा यागु पूरे याना बिल रे। धन्य धाये लोकेश्वर प्राणी रक्षा यात रे। जबुपाखें स्वकागु ल्हातं पाश ज्वना बिज्यात रे। प्राणीपिन्त सिरे तसे व्रत दंका तल रे। जबुपाखें पिकागु ल्हातं जपमाला ज्वन रे। धाये लोके चोर प्राणी रक्षा यात रे। खःगु पाखें मुलगु ल्हातं कमण्डल ज्वन रे। तथागतया अभिषेक प्राणीयात बिल रे। खःगु पाखें मिकागु ल्हातं पलेस्वां ज्वन रे। अवीचि आदि नरके च्वंपिं सकल उद्धार यात रे। न्यनादिल छपु पुलांगु म्ये। थ्व धुंकाः रवि जोशीजुं 15 न्हु मनि ब्याहा यायेगु ब्वलय् म्ये छपु इनाप यानादिल। इनापया लागि सुभाय् दु। नापं रवि जोशीजुया इनाप म्ये न्यनादिसँ। छगू इलय् तसकं लोकं ह्वाःगु थ्व म्येय् च्वमि, संगीत व गायन स्वतां जगमोहन वामि खः। नासलं ल्यूगु न्ह्याइपुसे च्वंगु थ्व म्ये न्यनादिसँ। ब्याहाया ई खः, 15 न्हु मनि ब्याहा यायेगु, झिलिमिलि स्वांमाः क्वखायेगु। 15 न्हु मनि ब्याहा यायेगु, झिलिमिलि स्वांमाः क्वखायेगु। मुसु न्हिला न्ह्याइपुसे च्वंक निम्ह तिपू च्वनाः खँ ल्हायेगु। मुसु न्हिला न्ह्याइपुसे च्वंक तितिपा स्वयाः खँ ल्हायेगु। पञ्चबाजा गम्किया थःथिति पासापिं निम्ताः धा। पञ्चबाजा गम्किया थःथिति पासापिं निम्ताः धा। ध्यबां भाय् ल्हासा उकी मोटर हानं फर्मेया। ध्यबां भाय् ल्हासा उकी मोटर हानं फर्मेया, मोटर हानं फर्मेया। जन्ति ल्यूल्यू न्ह्यः न्ह्यः दइ, सकलें मुना भौ मचा हइ। जन्ति ल्यूल्यू न्ह्यः न्ह्यः दइ, सकलें मुना भौ मचा हइ। चिखलाछि तया चोकबजि होला, लसकुस याना साला हइ। चिखलाछि तया चोकबजि होला, लसकुस याना साला हइ, लसकुस याना साला हइ। 15 न्हु मनि ब्याहा यायेगु, झिलिमिलि स्वांमाः क्वखायेगु। मुसु न्हिला न्ह्याइपुसे च्वंक निम्ह तिपू च्वनाः खँ ल्हायेगु। मुसु न्हिला न्ह्याइपुसे च्वंक तितिपा स्वयाः खँ ल्हायेगु। लगन कथं क्वातुका जगय् स्वचा चाःहुयेका। लगन कथं क्वातुका जगय् स्वचा चाःहुयेका। धुंकी अले बर्मू बाजा निम्हय्सियां छं ल्वाका। धुंकी अले बर्मू बाजा निम्हय्सियां छं ल्वाका, निम्हय्सियां छं ल्वाका। हानं थाय् बुन्हि चाकी, चिपं न्हापां दथुइकी। हानं थाय् बुन्हि चाकी, चिपं न्हापां दथुइकी। स्ववय् च्वंपिं जःलाखःला थःथितिपिन्सं दः हाय्की। स्ववय् च्वंपिं जःलाखःला थःथितिपिन्सं दः हाय्की, थःथितिपिन्सं दः हाय्की। 15 न्हु मनि ब्याहा यायेगु, झिलिमिलि स्वांमाः क्वखायेगु। मुसु न्हिला न्ह्याइपुसे च्वंक निम्ह तिपू च्वनाः खँ ल्हायेगु। मुसु न्हिला न्ह्याइपुसे च्वंक तितिपा स्वयाः खँ ल्हायेगु। बिहा लिपा स्वन्हु प्यन्हु दइ, ससलय् चिता दुकाकी। बिहा लिपा लिपा स्वन्हु प्यन्हु दइ, ससलय् जितः दुचाकी। अथे भाजु, थथे भाजु, सच्चा बौनं खँ ल्हाः वइ। अथे भाजु, थथे भाजु, सच्चा बौनं खँ ल्हाः वइ, सच्चा बौनं खँ ल्हाः वइ। जिगु जवय् लनी दइ, भौमचा जुइम्ह खवय् दइ। जिगु जवय् लनी दइ, भौमचा जुइम्ह खवय् दइ। अन्ति ज्वनाः ससःमां मुसागु अय्लाः लुना हइ। अन्ति ज्वनाः ससःमां मुसागु अय्लाः लुना हइ, मुसागु अय्लाः लुना हइ। न्यान्हु मानि जायागु, झिलिमिलि स्वांमाः बुकागु। मुसुनिला न्ह्यइपुसे च्वंकाः निम्ह किपू च्वनाः खँ ल्हाःगु। मुसुनिला न्ह्यइपुसे च्वंकाः थितिख्वाः स्वयाः खँ ल्हाःगु। न्यनाच्वनादिल 53 क्वःगु नेवाः म्ये ज्वः। थ्व धुंकाः आः दक्वसिबय् लिपांगु म्ये छपु न्यनादिसँ। घाः व घाः जक जुइकु जुइकुं जुल स्वयं हे घाः जिपिं, थुलि मिच्याः धुन पमुह्या जक वयेगु ल्यं दनि आः जिपिं। लय् रमण महर्जन, च्वः दुर्गालाल श्रेष्ठ, हाःपिं वीरेन्द्र प्रसाद भन्सारी, गुज्य मालाकार, रानी शोभा महर्जन, हसना महर्जन व ननिता महर्जन। न्यनादिसँ थ्व दक्वसिबय् लिपांगु म्ये। घाः व घाः जक जुइकु जुइकु जुल स्वयं हे घाः जिपिं। घाः व घाः जक जुइकु जुइकु जुल स्वयं हे घाः जिपिं। थुलि मिच्याः धुन पमुह्या जक वयेगु ल्यं दनि आः जिपिं। थुलि मिच्याः धुन पमुह्या जक वयेगु ल्यं दनि आः जिपिं। घाः व घाः जक जुइकु जुइकु। दय्कं झन थःगु भाषा अतःगबलय् ब्वये मखं। न्यंमि पासापिं, कन्हय् दिनसः तिथिकथं नांजाःम्ह गायक स्वयम्भूराज शाक्य मदुगु दिं खः। वय्कः प्रति श्रद्धाञ्जलि कथं कन्हय् नेवाः म्ये ज्वःया तःपं ज्याझ्वः सदां थें सुथय् फेसबुकय् पोस्ट जुइगु जुयाः छिकपिन्त जानकारी बियागु। लुमंक न्यनादिसँ। थथे हे जेठया 2 गते स्वांया पुन्हि लसताय् नेवाः म्ये ज्वःया तःपं ज्याझ्वः पोस्ट जुइगु नं छिकपिन्त कनाच्वना। थौंया 53 क्वःगु नेवाः म्ये ज्वः क्वचाले धाःसां जिल, ज्याझ्वः गथे ताल? छुं मनय् लुयावःगु दःसा कमेन्ट बक्सय् च्वयादिसँ। छिकपिनिगु कमेन्ट हे जिगु लागि मार्गनिर्देशन जुइ फु। ज्याझ्वः न्यनादीपिं अले लाइक, कमेन्ट व शेयर यानादीपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। छिकपिनि जीमा भिनेमा सदां सुखी जुइमा। थौंयात थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।